अस्सलामुअलैकुम याली मदद डीसीओ साहब दादू के हस्ता कयूं त दादू को जोई वञण जे लाइ माण्हू चारा गरीब केतिरा ई परेशान आहिनि दूती करण जे लाइ जा जोई को दादू अचण जे लाइ जा जोई को केतिरा ई परते ॿिया ॻोठ आहिनि माण्हू उहे अचण जे लाइ गरीब मिसकिन चारा किरायनि में कतनि टपनि में परेशान आहिनि। आऊं दादू डीसीओ के हस्तो कयां जा शाहजमान मलकानी साहब के हस्ता कयूं तो भाई तव्हां पुराणा माण्हू आहियो तमामु बहितरीन मलकानी माण्हू आहिनि ॿिया बि मलकानी तमामु सुठा आहिनि तव्हां बि बहितरीन माण्हू आहियो अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे। हे चयो कचड़े में हिकिड़ा 4-5 बेरिंग पवंदा जेको ॾींहुं बंदि कराए जे माण्हुनि जो रस्तो खोलाईंदो त रब तव्हां ते राज़ी थी पवंदो। केतिरा ई माण्हुनि खे परेशान आहिनि गरीब थी विया आहिनि चारा ॿोॾ ॿुॾायल मिसकिन तव्हांखे अर्ज़ु आहे त दादू डीसीओ के जा शाहजमान के सैयद दादू डीसीओ साहब नओं आयो आहे उन मौलाई ते त मयार न आहे उन मौलाई सभु कुझु कयो आहे पंहिंजे हाल खां वधि जेको पर आगा शाहजमान खे अपील था कयूं त केतिरा ई मलकानी ॿिया भला बहितरीन माण्हू आहिनि तव्हां बि मलकानी आहियो उन्हनि मलकाननि जे इज़त खे ॾिसण वारा आहियो दादू जा राशी पुराणा माण्हू आहियो इहो कट तव्हां कोई बंदि थी थो सघे इन में केतिरा ई भाई आहे हेरो खान आहे काछो आहे साईं गाजी शाह आहे तव्हां कंहिंखे बि अपील करे था सघो उन में जो हिकिड़ा पैंप पहुची सघनि या उन में 2-3 ट्रालियूं मिटी जूं अची सघनि उन में रस्तो जो अच वञ जो थी वञे जा गाॾी वेन टपी अचे जा बस त असां इन बस जी आवाज़ जे लाइ इन हारुनि जे लाइ परेशान लॻा पिया आहियूं छा जेका इहे बसूं रोज़ अची कन जा पर्दा फाड़े वेंदियूं एॾा हारून हणंदियूं मिली ख़ुदा जे सदके दादू डीसीओ अपील कई आगा शाहजमान तव्हांखे अपील था कयूं मलकानी साहब त तव्हां केॾा बहितरीन माण्हू आहियो हिकिड़ा 10-12 पैंपुनी में पहुची सघनि था जंहिंखे तव्हां कुझु चई था सघो त उहे पैंपुनी में विझी सघनि था जा 10-20 ट्रालियूं मिटी जूं बि पहुची थियूं सघनि जोनी मां ग़रीब जो रस्तो अच वञ थी वञे त अलाह तव्हां ते राज़ी थी वेंदो ग़रीबनि जूं तव्हांखे उहे ई दुआयूं थींदियूं रोड जो पाणी टपी अचनि जा बेड़नि ते उन्हनि जी बि रोज़ी आहे उन्हनि खे बि कुझु नथा चई सघूं असां पर जो इहो तव्हां हिकिड़ा 10-12 पैंपुनी में विझराए उहो रस्तो जो तव्हां क्लियर कराए ॾेई सघो था त उहो तव्हांजो हक़ आहे क़ौमी फ़र्ज़ु आहे तव्हांजो माण्हुनि जे मथां उहो फ़र्ज़ु तव्हां निभाए था सघो इहो ई ॿोॾ जो पाणी उनजे हेठां ई टपी सघे थो पैपनि जे सहारे उहो ई ॿोॾ जो पाणी उन ई मंछूर में अची सघे थो उन ई मंद ढंढ में अची सघे थो त उहो मौला जे सदके इन टैंक घणो थी वियो आहे इन पाणी खे यानी कट खे त केतिरी ई माण्हू परेशान न कयो तव्हां आगा शाहजमान मलकानी साहब तव्हांखे इहा हस्ता कयूं तव्हां मौला खे मञो उन में जो ऐं अपील था कयूं जो इहो कट बंदि नथो थी सघे त पोइ असां ते मयार न ॾिजो यार असां गुरबत घणी ॾिठी आहे ग़रीब माण्हू चारा परेशान आहिनि अचनि वञण जे लाइ पोइ रोड रस्ता खुलिया पिया आहिनि असां धरणो बि हणी था सघूं असां रोड ते बि अची था सघूं जो इहो रस्तो क्लियर 2-3 ॾींहंनि में तव्हां कराए था ॾियो त तमामु बहितरीन ॻाल्हि आहे अलाह साईं तव्हांखे ख़ुशि कंदो आगा शाहजमान साहब तव्हां त पुराणा माण्हू हो डीसीओ साहब त नओं आयो आहे उहो त मौला ई आहे उन सैयद ते त असांखे मयार न आहे उन सभु कुझु कयो आहे तव्हां बि कयो आहे पर जेका 10-12 पैंपुनी में विझी ऐं उहो रस्तो तव्हां क्लियर करे सघो था त उन में ॿार बचो गाॾी में बस में या वेन में अची वञी सघे थो जोई जा माण्हू चारा दादू जी चांहि पीअण जे लाइ परेशान आहिनि दादू जा माण्हू चारा जोई ॾिसण जे लाइ परेशान आहिनि पहिरीं इहे परेशानियूं ख़तमु कयो वक़्तु थोरो अथव टाइम घणो अथव जो नथो थी सघे 10-15 ॾींहंनि में इहो कट त पोइ असां ते मयार न ॾिजो असां
अपील कंदासीं दादू जहिड़ा शर्माणनि खे, जीअं भाऊ आफ्ताब जमाली साहब आहे, या पीर अनी साहब आहे, या केतिरा ई माण्हू आहिनि जिन्हनि ग़रीब गुरबनि जी मदद कई आहे। उन्हनि जे गॾु आवाज़ ते असां रोदनि रस्तनि ते अची रोड खे बंदि बि करे था सघूं, तव्हांजे ख़िलाफ़ जुलूस बि कढे था सघूं, मुज़ाहरा बि करे था सघूं। न त पोइ इहो कट बंदि कयो वञिजे, हिकिड़ा ॿार उन में लूड़ींदा पेंपनि जा 20 टालियूं मिटी जी हूंदियूं, जो बचनि जो रस्तो अचु वञु थी वेंदी, अलाह तव्हांखे बि ख़ुशि थी वेंदो, ऐं अलाह उन्हनि रोज़ी गाॾी वारनि जी बि बरकत विझंदो, उन्हनि वीचारनि जो बि कारोबार हलणु शुरू थी वेंदो। हाणे गंज थी वियो, पाणी त बोर जो वियो हलियो, पर इहो कट बंदि थिए, अलाह तव्हांखे आबाद कंदो। इन खां ॿियो कुझु बि तव्हां खां नथा घुरूं असां, असांजो इहो ई अर्ज़ु अथव, इहो ई फर्ज़ु अथव, जो इन अर्ज़ु खे असांजे खे आगा चार जमान साहब ऐं सैयद डीसीओ जो अपील असांजी पूरी कयो था, अलाह तव्हांखे ख़ुशि कंदो। जो न त पोइ असां रोदनि रस्तनि ते अची पंहिंजे हक़नि जे लाइ ऐं पंहिंजे रस्ते बंदि करण जे लाइ, कट जे बंदि कराइण जे लाइ रस्तनि ते मुज़ाहरा मरण जी ग़रीदारी बि कंदा रहंदासीं।